हमें और दारू पीबै। आबो ई की रहते द्वार पर कहै छै हम और दारू पीबै। रे अरे ए, तोरा आर के सुति रह, ई सार सबके खराब कए देतौ, बुझली ने? अरे दोसरो के बाल बच्चा बिगड़ जेतै रे बुढ़चोदी, तोरा चल में। अरे सार चल एने, एने चल अभी द्वार पर। कथी ले? कथी ले? अरे काम चीर के राखल छै, काम के रखवारी करी हो बेटा। जो यदि ओकर रखवारी करबै ले चाहे छो, हाँ, एगो हमरा नारी कर देल करतो। की कहली? नारी। आब हो सार, हे रे मन तऽ छै मारी सार के कपारे पर एके एके बेर। अरे तू नारी करे के लायक छी? चलबै के लायक छियै। ए छोड़ दे हे। अरे एते की कहली? वएह चढ़बै वाला नारी। अरे गाड़ी रे, अरे गाड़ी। हाँ। सार एते बकटेंट बेदरा ककरो ने जन्म है भगवान। ओ तऽ कहै छै गाड़ी ने कहै छै, कहै छै नारी के। केना चलै छै जानै छो? केना? एना के मारे छै कि ई तऽ हमरे देह पर चढ़ि जेबही। एने चलै छै। आइ नहि चलै छै? अच्छा ठीक छै, अबरी डगरा कोनिया बेच के तोरा एगो गाड़िए कीन देबौ। अच्छा ठीके छै। द्वार पर अभी ने। एगो ने हमरा चुसगुल्लो ने नहि यो। आब हो खेलहो का कोई? की कहली? चुसगुल्ला। खेलहो तोरा आरके कोई? हो चुसगुल्ला खेलहो ये? अरे फरिया के बोल न, सार लोग कहै छै डोम धरकार के बाल बच्चा। ए ओ उजरा जे रहै छै ओहिमे चूस चूस के खाइ छै। अरे एना कही रसगुल्ला। आ वएह चुसगुल्ला। ठीक छै, ले ले एबौ। ठीके छै, जाइ छियौ। ठीक छै जो। हाथ भागले। हे बाबा ये भागले जाई हे जइबैये, हे जइबैये हे बाबा आ। ए बाबू सब भागल ले जय बन हो। ए हो जय मैया चुए के दिनयई जय भवानी। ए हो ये काये हे लीला बहिया ए काये आये कोसाये। ए ये गलिया यो समाज बाबा हे हो गेलियै हो कोसने हे दोस्ता। दुकान लगा लेलकै। हे हे, तोरे जकाँ अठर मठर नहि ने करै छै लोग, जकरा बाजार जाके रहते सवेरे चलि जाइ छै। आब बुझलो लगभग ने, जल्दी से ना लगाबा दुकान। ए हे हे, ई सब की बेचै छै? ए हे, कोई चाय बेचै छै, कोई पान बेचै छै आ कोई सिगरेट बेचै छै। अति खेबहो पुड़िया? आँय, खेबहो तऽ खा ले। ए हो बचिए जे ले हो बाबू भैया जी, बेटा बई कोनिया हो तू। अवना हो, ए हो बचिए ना देबै भैया हो। ए हाँ। ओना बेचबो कि चिकरबो? ठीके छै, बेच लै छियै। ए हो, हमरा के दाम 125 टका, बगल वाली के फ्री। कथी? एक बात कहै छियौ। की? अरे सौदे ने बेचबै हम। अरे भाईजी, हमरा के दाम 125, बगल वाली के फ्री। तोरा के दाम 125, बगल वाले फ्री। अरे के छी तू? एते दुकान लगेलियै रे? की करबह, कोनिया लेबह? कहै छौ एते दुकान किया लगेलियै? लेबह कोनिया? एके गो बचलो ये। ए, कहै छौ एते दुकान किया लगेली? तोरे बाप के जगह छौ की? क्या टका? 100। ए, कहै छौ एते से उठ, खार होता, खार हो पहले। की कहै छौ? एते तू दुकान किया लगेली? हमरा कहै छौ? तब ककरा कहबै हे ओकरा? की बात? तोरा के कहलको एहि जगह पर दुकान लगबै ले? एहि जगह पर? हाँ। ए हो भाईजी, ए, एने सुना। हे रे, ए ए, अरे छोरा रे, ओने डोमान से अलग भए के लगन रे। ए, एने सुन, एने। हाँ। एहि जगह पे के कहलको दुकान लगबै ले? एकरे बाप छा, तू ठाकुर छा हो? चला, एतऽ से उठत है, ओतऽ दुकान लगबै। भाईजी, गिनने जे हो क्या बेर फेंकतै। हमे कहै छै हमर जगह खाली करो। ले लेलहकू। हमर जगह खाली करो। ओ जगह खाली करे ले कहै छौ? हाँ, चाहे उन्हें लगे है दुकान। दुनू लेबह? आ अरे, एने आ, कोना गेलै? हे रे, एने आ, के छी? एने आ ने रे, एने आ, केस बना दे जो। हे रे, एने आ ने रे। ए, इना बतो, हे ई लाठी देखै छै? हे ई एके लाठी में तू सुने लगबो। ओ तू हमरे पर रुआब देखाबै छ? तब ककरा पे देखेबै? से की बात? कहै छै ई जगह खाली करो तऽ साहब कार हुआ तऽ हमर जगह खाली करो। एना जे रबारै छ, तोरा दिमाग और छ संगमे? ये दिमाग छै? तू दोसर के मरे। ए, मौगिए के राज होइ छै। एगो बात कह दै छियौ भाईजी। की बात कहबो तू? घर में कोनो गड़बड़ी भेलै या? तोर कर्जा खेलिए की? एने सुनो ने। की? बोलो ने। बाजार जाइल होइए, घर में कोनो झगड़ो भेलै या? कहै छै हमर जगह खाली करे, तोरा बाप के जगह छै की? अरे, एकरा कहि दै। ए हो। की? तू अपना कन्या ले दर्पण लेबो तऽ ले ले। ए, कहै छौ तोरा आर के हे उला जगह, हे उला जगह खाली छै, ओतऽ लगा जगह। ई तोहर बाप के नहि छियौ, ई हमर छियै। तब की तोरा दादा के छुए की आय? ई हमर छियै, 20 टका मे देबो। चल, जगह खाली कर, है उला लगा, चल उठा, हता हता हता। ए हो, हमे नहि रहबो, हम जाइ छियौ। तो चल, निकल तू। ई लीलधारी बाबा के छियै। भाईजी, ओ छोरा नहि बुझियो, छोरा जे भागि गेलै। तो तू की भैया, कर हमरे नाम हरिदास छियै। तू की करबो? तू जान लहो भैया, ए। पागल आर छ की? है ना, है ना, लगवा तू है ना, इने किचड़ छ, है ना। ए हो। एने सुनो, एकरा हाँ। के एकरा के संभाल के रहे ले। भाईजी, जगह हमर खाली कह दो। एने आबो। की बात छै? बहुत गोसाल छ हो। कहै छै हमर जगह खाली कह दो। एते आबो ने, लाइन में आबो ने, हे कता। हाँ, की बात छै? ई जे पेट फूलल छ पेट। हाँ। भाईजी, ये डोम धरकार छ सटक जेतो पेट। तोरे बाप के खाने खाइ छै की? ई जे चर्बी मोटा गेलो ने गाम गाम खा के, भैया ढीला भा जेतो। हाँ, ओते बात के छोड़ा, जगह खाली करा है ना लगवा है। क्या बेर भेले हो, गिनै छ कि खाली देखै छ हो? क्या बेर भेले ये बोला ना हो। ओकरा की कहै छै, हमरा से बात करो। भैया, लोग के प्रचार दै छै, बाद में ई नहीं कहते कि हरिया डोम गलती करे छै खाली। लोग की करता तोरा? कुछो नहीं। कुछो ना, हमर जगह छै। ए कोनिया ना बात उठा कहते। चलो, इने खाली करे पूरा ई सब। हे हे ओते दुकान लगवा, हे ओते। भाईजी, तू बड़ा गरम छ हो। गरम न रहबे तू दोस्त। ए हो भाईजी, अगर इज्जतदार आदमी छो भाईजी, त आराम से घर चल जा। एने सुन, हमें कह चाहिए एकरा समझा दो कि हमर केकरा? जगह खाली कह देते। एकरा? हाँ। एक बेर समझाबक त। कि उन्हें समझता? एक बेर समझाबक नहीं? हमें कह चाहिए जगह के खाली करो, नहीं तो जाने छो। की जाने छियै, जाने छियै तोरा, हम चिन्है छियै आराम से। अठिन से उठा के है उन्हें के दाएबो। आ भाईजी, तू हरिदास के नहीं चिन्है छो हो। तू की करबो? ए हो, एक बेर तू हटा के देखो त अबरी। हे ना के लबा हे, ए जगह खाली करो तो तू हे उन्हें के ला जा, हे उन्हें हेता। अच्छा, एक बात के चाहते आब। हां, की बात छी? कोनिया दे तू फेंक देलह बड़ा बढ़िया। हां। एक बेर एकरा उठा के देखो त। क्या एकरा के हमर जगह पर बैठ रहतै की? एक बेर तू उठा के देखो। ए चलो, उठो त, उठा, खाली करो। ए हो। हे हो, अनहेर कर ला मर दे, तोरा मार खाए के मन चाह। की मार खाए के मन छै? हे। तोरा बाप के जगह छै। हमरा बाप के नहीं छै, तोरा बाप के छै की? हाँ? तोरा कहै छै बाजार से चलि जा ना। ए ए हो, ई त लागे छै पागल आर छै की? हाँ? एतऽ नहि देबऽ लगबै लए। हेलो। हमे कहै छियै हेने लगबै तऽ कहै छै एतऽ लगबै, एतऽ लगबै, एतऽ। अबरी जो तोरा एक बाप के छता त हटा के देख। एतऽ लगबै, एतऽ हे एने। हमे नहि देबऽ लगबै लए। ए, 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 एने सुन, हे। ए हो बाप। ए, एने लगबै, हे। ए हो। ए, हम नहि कहब। ए। एने सुनो, जबरदस्ती करे छ। अच्छा, हे तोरा के दुकान शरण में विधाता जी आज बानलो हमाहू यैया भागरी रे ऐसा। किया नाचना नाचै छ प्रभुजी, हारिया हो से बचिया के जातै छ, नाही जाती हो हो दुनिया हुसैन शरण हो गुरुजी। ए स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, बाबा कहलकै तऽ बाबा के बात पर बेटो के मुंडी के चूर के देलिए स्वामी। ठीक छै हरिणिया, जल्दी से नया आँच लगा लियो। हे हे हरिणिया, बाबा बहुत गुस्सा भए रहल है हरिणिया। अपना दरवाजा से अगर भूखल चल जेते तो हरिदास के सत चल जेते हरिणिया। जानो हमारो जैतै हो प्रभु जी, बाचनी न जैतै हो गुरुजी, नाही जैतै हो पटना हो पूरना। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा के मांस के अभियो कुछ फर्क नहीं पड़ल, सब जला बन जल गेल। हरिणिया बेटा के भी मुंडी कूट के दिलिए फिर भी नहीं पड़े ये फर्क। नहीं स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ ले छियै। महाराज हाँ अपने कहले कि मुंडी कूट के मांस से मिला दियो हरिदास, फिर मांस सीजे तो हरिदास। महाराज बेटा के भी मुंडी कूट के मिला दिलिए गुरुदेव, लेकिन मांस नहीं सीझैये गुरुदेव। मांस नहीं सीझै छै गुरुदेव, साला जलावन जल गेले गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू अपना हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगा दिया। हाँ। और तू मधु मांस के दहिना हाथ से लारिया। हाँ। तबे मधु मांस सीझता। गुरुदेव की कहलिए हरिणिया के दहिना टांग लगा देबे? दहिना टांग लगा हम देबे। दहिना हाथ से लाड़बे और तू दहिना हाथ से लारिया, तब मधु मांस सीझते तबे मधु गुरुदेव। मांस सीझता। ठीक छै गुरुदेव। हरिणिया। हाँ स्वामी। अपने दहिना टांग लगा दिया, हम दहिना हाथ से लाड़े छियै, तब मधु मांस सीझ जेते हरिणिया। ठीक छै स्वामी, जो बेटे ने संसार में बचले तो हम की करबे बच के? हे हरिणिया, गुरु महाराज बहुत बढ़िया जुक्ति लगल गई है। हे हे आजू जैलक मारबई हरिणिया, हे मर जेबै पटना पुरबै हैया। ए हो याजू के दीना हो लगलियै, समाज लोग लगलियै, आवहे। ए हो किया जतना जात छो, बाबा जात छहरिया, सेवक हे होया। ए हरिणिया। सिजलो स्वामी की? हाँ हरिणिया, मधुमास सीज के रेडी भागले हरिणिया। हाँ बाबा के बैठबियो स्वामी। जल्दी से ना अपने पत्नी में भोजन लगा दियो। हाँ बाबा के बैठाबियो स्वामी। ठीक छै हरिणिया। महाराज। हाँ। मधु मांस सीज गेले गुरुदेव। सीझ गेला? हाँ गुरुदेव। अपने बाबा चलियो भोजन पर बैसियो बाबा। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। बहुत विलम्ब कै रहल छा। ठीक छै बाबा, तू अपने हमरा बैसियो। जल्दी भोजन करबा। हे हो कारी लिहा भोजनमा, बाबा काली हो हरिया तेरा हो दुआर। हे हो जल बीताओ करैहा। हे हो जल बीताओ करैहा। सेवा किया करैहा भजनमा ताऊ होया। हो खुश मनस करी हो बाबा, करी हो सेवक के दार हे होवा। हाँ महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हम दू मूर्ति भोजन नहीं करबा। गुरुदेव, अपने छे दू मूर्ति, दुनू मूर्ति भोजन कए लियौ गुरुदेव। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक, तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखैये। गुरुदेव अपने 2 मूर्ति छे, दुनू मूर्ति भोजन कए लियौ, हम दुनू मूर्ति बाद में कए लेबै गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। 5 मूर्ति जब तक भोजन नहीं करता हम तोरा द्वार पर भूखले मर जेबा। हरनिया गुरु महाराज कहिए 5 जगह भोजन लगावे ले। स्वामी। हाँ हरनिया। बाबा 2 मूर्ति 2 मूर्ति अपना दोनों जीव 4 मूर्ति है, 5 मूर्ति कैसे भोजन कर? हे हे हरनिया तू बात सही कही छो, लेकिन 5 जगह भोजन लगा दो हरनिया। स्वामी हमर शरीर नहीं काम कर रहल छे। हरनिया ठीक छे, हम 5 जगह लगा दे छी सर। ठीक छे, जल्दी लगाबियो अपने। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। 5 जगह पतरी लाग गेला। हाँ महाराज। 5 मूर्ति भोजन पर बैठ जाओ। ठीक छे गुरुदेव, अपने के अगर आदेश है छे गुरुदेव तो हमहू दुनू मूर्ति बैठ जाय छे बाबा। ठीक छे, जल्दी बैठा हरि सेवक। हरनिया चलू भोजन पर बैठ जाइयो। बाबा कहिए कि अपनो सब बैठियो सब आदमी। अलोकित एक आवश्यक सूचना, श्रोतागण आप जो माता एवं बहनें, भाई एवं चाचा जो भी हैं सुरेश कामती के दरवाजे पे पहुंचे और रंगारंग रंगीन प्रोग्राम का मजा उठाए। आइए आप मुरलीगंज से आए हुए कलाकार का आप बदामी से स्वागत करें जो भी हैं। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। 4 मूर्ति भोजन पर बैठ गए, 1 मूर्ति कम रहल छा। महाराज अपना से भोजन करियो बाबा, अगर बाद में जे मूर्ति बचल छे भोजन क्या लगते गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखैये। गुरुदेव। हाँ। अपने जे कहे ले चाहे छे महाराज, बेटा हमर खेले ले गेले गुरुदेव, खेल के ते जरूर भोजन कर लेते महाराज। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू झूठ बोल रहल छ कि हमर बेटा खेले ले गेले। महाराज। तू बेटा के चिकरा, तोहर बेटा आवे छ कि नहीं आवे छ? महाराज की अपने कहै छे बाबा ये हरिदास के? बाबा हाँ की कहै छे कि बेटा के चिकरे कहै छे बाबा? हाँ बेटा के तू पुकार, देखो तोहर बेटा आवे छ कि नहीं आवे छ। स्वामी जे बेटा ये संसार से चल गए स्वामी, जे बेटा के मुंडी चूर के स्वामी उखरी में डाके मुंडी सिझा के स्वामी भोजन बन लिए। केना ओहि बेटा के स्वामी हाक देबै? हरिणिया, गुरु महाराज कहैया कि हे हरिदास, अपने दोनों जीव उठ के बेटा के चिकरियो। हरिणिया, चलू चलू, चिकर ले छे। यदि बाबा कहैया तो बाबा के आदेश के पालन कर लियो। जल्दी कर हरि से बात, बहुत लेट भऽ रहल छै। ठीक छै महाराज, अपने के आदेश के पालन करै छी गुरुदेव। ए स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी, बेटा के कारण शरीर हमर काम नहीं कर रहल छै। हरिणिया, लगाबियो आवाज, अगर अपन बेटा चलि आबै तऽ चलि आबै। केना स्वामी, जे बेटा के संसार से उठा देलिए, केना हम आवाज लगेबै? हरिणिया, अगर अपने नहीं लगेबै तऽ हम लगाबै छियै। स्वामी, पत्थर के छाती बना बेटा के आवाज लगबियो, भगवान नहीं एते कहबे बाबा बहुत दूर खेले ले चलि गेले। ठीक छै हरिणिया। रंजीत बाबू, बेटा। भगवान हो। हरिणिया। कतऽ गेल रे बाबू रे? सुगा, कतऽ से तू चलल हो बाबू? पुल्ली में डंटा मारे ले खेले ले गेलिए रे। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा के तऽ बध कए देने रहिए स्वामी। हरिणिया, बड़ी मारने बात है कि भगवान, हरिणिया, बाबा कतऽ गेल? बाबा। हे बाबा। स्वामी, बाबा। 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 हरिणिया, बाबा, बाबा। बाबा। हेलो। स्वामी। हे हरिणिया, लागैया बाबा अंतर ध्यान तने भागले। स्वामी है। हाँ। बाबा नहीं रहिए स्वामी, उ कोनो देवी देवता रहिए जे बेटा के ये संसार से बोध का देलिए स्वामी, फिर जिंदा भा गेलै बेटा। स्वामी, बाबा कतऽ चलि गेलै स्वामीनाथ? हरिणिया। बाबा। लागैया बाबा कहीं चलि गेले हरिणिया। आज जो सत पर नहीं रहती है स्वामी, ऐसन